भाई कन्या गोइल के बरात गया कितना मजा आई। खूब मजा आई कितना खनी के भर पे पूरा ठूस ठूस के कितना मजा आई गेलनी बरात गया था। हां ते खूब मजा आई हां बताओ कितना मजा आई बताओ। आओ मैं गोर आ रही हूं। हां कहां मजा आई कहां घूमत रहलोन कहां गइल हलो। काका कन्या गोइल बरात गया है बलिया छपालिया गइल हलो। हां अच्छा बैठो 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 बलिया बराते गइल हलो। हां तब बताओ का खइला लोगन। काका जो बलिया के पुड़िया देखले बा ना। हां पुड़िया देखले इतना बड़ा बड़ा होला एगो खइले समझला आफत हो जाला। एगो खइले माफत हो जाला। हां वो इत्ते पूरी रहला बे पूरी पूरी वाले ले कहीं ना पूरी। हां ले का करना पूरी कना बाबू पूरी। हां कनी दो त पूरी रहना त पुड़िया ना तूर के रहना। अच्छा पुड़िया तो अगर तूर के दाना जैसे कुकुरन के तूर के डाल देला वैसे तो अगर तूर के डाल देना नहीं ओके पुड़िया तूर के हाँ। अदे ना अदे का हिस्सा लपेट के जैसे दिव्या का कपल सट दे अंदर चल जाता। पुड़िया रखत भर में सट के अंदर चल गए जीविया पर से। हां त कनी ए ना रावा। हां त फेर सोई ना कनी एक तूर तार के नहीं काम चली दो चार मुठ ले दो तो दो चार पूरी दे ना। हां अब एक का कदम जाता ना काका ना तब पुड़िया जो ना हो दूर आवाज तूर तूर के एक कमेर में खा लेते सब अरे पुड़िया। इतना बड़ा बड़ा पूरी होला बलिया के या तू एक धान तूर के जो खाते हो अंदर हो जा। हां जैसे दिव्या रखी सट के अंदर चल जा रखी सट के अंदर चल जा अब एक का कदम पहले ना सब पुड़िया। अरे बहुत बड़ा पूरी होला घी लगावल है का हो। हां पूरा घी लगावल है। अच्छा चलिए पूरी बहुत बड़ा बड़ा होला एक के खात के हालत खराब हो जाला आ तू 4-5 मुट्ठा खा ले लो। हां काका उ जैसे जाए वाला रहना ना हाँ। तू कमेंट करियो हे रावा आइना त जोन कठोटिया ले रहना ना। हां कठौती में चलाना अब बाका जोन कठोटिया होला ना हाँ। ओ पूरी रह ओ कठोटिया मंगवानी अब पानी अब तू जा उनके हमें 100-150 पूरी रहल काका। अच्छा जो बड़का कठौतिया में ले चलावे ना सब हां पूरा कठौतिया मंगा ला लो। हां हमें 100-150 पूरी रहल। बलिया पूरी इत्ते होला इत्ते जैसे अपने यहाँ रोटी बड़े बड़े होला ना हाँ। वैसे बलिया पूरी होला 100-150 पूरी मंगा ला खाए की। हां आज जैसे आप अपने और रोटी अपने घी लगावे ना लोगो। हां हां अपने यहाँ जैसे गरम रोटी रे घी लगा दे हाँ। बहुत बढ़िया होला। हां तो ओइसे ओ जा घी लगा ले रहना हां एकदम 100-150 पूरी रहल घी लगल हाँ। रहल जीविया रखी सट दे अंदर चल जा फटे दे तूरी जीविया रखी अंदर चल जा। अरे बलिया पूरी इत्ते होला एक से दो पूरी खैले में हालत खराब हो जाला आ तू 100-150 पूरी रखवा ले रहलो। रखवा ले रहनी तूर के खा भी ले रहनी पूरी खा ले रहलो। और फटे दे तूरी ना जैसे जीविया रखी सट दे अंदर चल जा काका खा के अभी नोई घूमत रहनी। अच्छा खा के अच्छा बर्तिया गला लोग दुवरिया घूमतो रहलो। हां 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 वहां दूल्हा के सासु रहली ना कहली बाबू तनी रसगुल्ला खाली कनी लाई सासुमा तो उ लाईनी रसगुल्ला ना तो में बहुत रस रहेला काका। हां हां रस रहला रस कनी सासू जी ओके ओमे के रसगुल्लो में के रसवा गाड़ गाड़ के लाई। अच्छा रसगुल्लो में के रसवा गरवा के खइलो। हां कनी गरवा गाड़ गाड़ के लाई। हां हां हम कर रस उ गाड़ के देत गेली हम खा गेली खा गेली काका 3-4 बाल्टी खावेनी हमके मालूम नहीं चलो। 3-4 बाल्टी तू और रसगुल्लो वाला जो रसमलैया होला हाँ। गार कर देत गई सासू माता तू खा गइलो। हाँ। ओए बहुत फेंकता बहुत झूठा वाला तू 3-4 बाल्टी क्यों खा पाई रसगुल्ला रसमलाई। हां काका खइले 4-5 बाल्टी उ रसमलाई गार गार देहली आ तू खा गइलो। हां काका अच्छा काका उगार गार के देत रही हम खाइली ना देखत ना मतलब पेटवा हमार पूरा भर गेल बा देखो। हां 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 देखत है तो पेटवा इतना भर गेल बा कोनो देवाली ठोकर मारा तू देवलिए ढह जाई। मतलब काका ऊ है हम पचावत रहनी है। हां हां देखत है इतना भरल बा इतना ऊंच हो गइल बा तोहर पेटवा अगर कोनो देवाली तू ठोकर मार देवलिए ढह जाई। काका तू नहीं बहुत सिखावत ताड़ा बहुत तू फेंकत ताड़ा। चल राय तू कहां गइल आर्यन बराते। हम अपने मामा के बारात में गइल रही हैं। अच्छा अपने मामा के साथ बाराते गइल ल। हां
तू का खैया तो हम तक बतेवा बाबू भैया बताई का बनल का बनल है हो का बनल हां है ओके मछली बनल ककड़ी बनल अंडा बनल सब कोई बरतिया वाला उहे खा दे कनी अरे भाई दही चूड़ा बा तब लेने तब तक बराती वाला खा देना ना तब तक खात नहीं है ना हां जब जले बाराती वाले लोग खात रहल हां त खात रहे हां दही चूड़ा जब मीट मछली हम खाए वाला है हम तो दही चूड़ा खाए वाला है हां हां फिर कने ए बाबू आओ दही चूड़ा नहीं बा अच्छा जब दही चूड़ा मंगल तो कहता मीट मछली ले लो तो तू कहता हम दही चूड़ा खाई हम मीट मछली नहीं खाई हाथ जोड़ के कहता ना जे दही चूड़ा खत्म हो गए खत्म हो गए तब तो तोके बहुत रिस लगल होई हम तो बहुत रीस लगल है देखो आधा पेट बा आधा पेट खइले बड़ा आधा पेट खइले बानी 1 महीना काम चल जाई आधा पेट खइले बड़ा 1 महीना काम चल जाई अरे तू हनो तो बहुत झूठा वाला हो तू अलगे झूठ बोलता रही अलगे झूठ बोलता तो तो बहुत बड़ा फेंकू वाला हम जानता हमहू बारात गइल रहनी हां बताओ अपने हम बारात जा रहनी वहां आम व्यवस्था रहे हाँ दशहरी आम रहे दशहरी आम रहे गंवरजीत आम रहे और हाँ कम से कम 6 मलदा आम रहे 7-8 तरह के आम रहे वहाँ आम रह व्यवस्था रह वही सब जब चलावे न वही कहलिए भाई सुनो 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 कनी यहरो तो हमहू खाई ते उ एगो देहन अच्छा एगो देहन हां एगो देहन तब कहलिए भाई एक से काम नहीं चली सुना है निया अरे 2-4-5 को पहले धर न तू नहीं तू नहीं दे 4-5 को देहन 4-5 को देहन हां तो ओकर बाद खाई हां जैसे वो छील के तुरंत खाई तुरंत अंदर आम बहुत बढ़िया लगल बहुत बढ़िया लगल हां हम कहलिए भाई सुना है ने जितना अधिक से अधिक आम बा जिसे खूब ढेर ढेर के ओके लिया हमरे लगे धर अच्छा जब ढेर ढेर के कठहरा में रहलू हां हां मंगौली अच्छा ओके छील के हम आपको कलवा छील दी खाई तुरंत इतना बढ़िया रहल इतना बढ़िया न रहल हो बहुत बढ़िया रहल हाँ इतना आम समझ ले खा ली इतना आम खा ली हमें मालूम नहीं उते जब ताकत है जो करो कुसुलिया फेंक दी अमुआ को कलो छील के फेंक दी हां कुसुलिया जब खाई कुसुलिया निकले जवन तो छील के लंबे फेंकी हां जब लंबे फेंकी या जब खा भाई कुछ देर ले इतना बढ़िया लगल हमें मन में ना कितना टाइम ले खैली अच्छा जब खा लेनी कुछ देर बीत गई अच्छा तो जब देखा तो उतना कुसुली गज गई अच्छा इतना कुसुली गज गई वहाँ जे लोग टट्टर टाली मंगौला टट्टर टाली मंगौला जेसीबी मंगौला कुसुलिया उठा को पे ला दे टटरवा टलिया एक टाली न कुसुलिया हां तब तक का 3-4 टालिया मारा होयो हां एक टाली खाली कुसुली भइल है अच्छा 3-4 टालिया खाली लो हां अच्छा काका तू बहुते फेंकत लो हां काका हम भी फेंकत हम फेंकत नहीं चले के लगता तू बापे दादी आम नहीं खेले वालो जे 4-5 टाली का खा है उनका पीछा पे पेन मारी यार पिया फेंक देला खाद समय थोड़ी मालूम भाई कटाली बारे आवल बढ़िया रहल खाद गली तू तो अगर कुसुलिया के खाली जे एक टाली सुपर भाई बा 4-5 टाली जे खाला उनकर पीछवा पेट एकदम पियर हो जाला छूटे आज 100-150 पूरी खाला उनकर पीछे नहीं पियर होला आई गड़ न फेंके हमें फेंकत तारन हमें सिखा फेंकत लो हां चला चालो जा बहुत बहुत तुम फेंकत लो देखा तारा भैया लोगन ये तना फेंकू लइके हो गइल बाने आजकल के ये तना फेंकत नहीं सब कोनो पर सीमा नहीं रह गेल हमसे फेंके सिखावत न सब हमसे ज्यादा फेंक पाई हैं आवो लोगन फेंकत न लोग देहतर भैया लोग ई ले फेंकल त नीक लगल है आ हम फेंकत हई त बेकार लगता बापे दादे कबो खैले बाना लोग बाप ने दादे खैले पान
मुंह बिटुर गए गई परान हम एक सिखावत भैया लोग नमस्कार। ये हमन के छोटा सा कॉमेडी वीडियो फेंकू वीडियो है, जैसे आजकल सब बाराते जाला फेंकल हम हई खैली है हऊ खैली है, यही पर हमन के फेंकू वीडियो बनौनी है भैया। ये फेंकू वीडियो है, अगर पसंद आई तो लाइक कर दिया, सब्सक्राइब कर दिया लोग भैया, घंटी बजा दिया। मेनू आर्यम भैया लोग के नमस्ते करो। भैया लोग